बड़ माडुआ पिला गुड़ा होइथिबे आज्ञा बंधन कले मध्य नाम ग्राम कहिबार नाही बोलुदिने का को डरिबे नै दौड़ी दियो दौड़ी देबी असला बांधिया बोल तो दौड़ी न अरे तम हाथ रे कोन कहउछथि सेटा कोन खड़ा हेले तमे जानियो तम हाथ रे खड़ा हेले सिजुवनी जे करिबा लोक केबे कहिबनी बुझिले गर जिला मेघ बरसे नाही भुकिला कुकुर कामुडे नाही जे भाउ भाउ हो से केबे कामुडीवनी से खाली डरे सिमिति आकाश रे ढू ढा बिजुली मेघ होउथबो से वर्षा केबे पडियोनी ताकू डरियोनी बुझिले सिमिति एबे गोटे कथा खाली 2 मिनिट में बोली छाड़ दियो बुझिले मते छाड़ दबो जदी मु डाकिले आइबो आज्ञा तमे धरियो गाने गोडौ सतरी मु डाकिले मो पाखो को आसी अच्छा काइला छे देखो देखो तमे गोडे गोडे हाली हाई गेलो धरि पारलो मु डाकियरु मो पाखो को आसी आइला नै दूतरी प्रिय वाक्य प्रदानेन तुष्यन्ते सर्वजन्तव बनर हाथी मध्य जदि कौलिया कथा कहबो आज्ञा पोसा मानि भी रहियो आउ जदि मारती बे हांडी बोइले बिलेई पिला हेले देखले रामपी दो तेणु करी केबे हेले का को मारी भी पिटी बोली आयत करि परिबो नाही माल धन ल कइले से आपे आपे पळि आसी आ तमे मारी भी पिटी बोले गोली दे रहियो अच्छा झियो हां आज्ञा कोन कइले सुनिलो कोन आज्ञा कहउचंती जदि तमे ना गा कहिबनी ताहले तुमको बंधा हबलो झियो बांधी देबी मते बंधन कले सुधा अच्छा मोर नाम ग्राम कहजिब नाही बंधन कले हेले कहिबनी ना ता बड़ माडुआ पिला गुडा माने बड़ माडुआ पिला गुडा होइथिबे आज्ञा बंधन कले मध्य नाम ग्राम कहिबार नाही बोलुदी तुम हाथ रे कोन हबो करो आज्ञा दूतरी मु भाबुतली झियो पिला गुडा काले बांधी देले डोरी जिवे बोली कहि दे बोली भाबुतली ए माने चारि दौड़ी कोटा ए माने का को डरिबे नै गोटे काम करिया बांधिया निश्चित भाबे हेले दौड़ी दियो दौड़ी देबी असला बांधिया बोल तो दौड़ी न हम बांधी केमि दिया दौड़ी न देले त माने मरि जिबिनी मरि जाउ सबु जाक जे माने पछडुआ बुझिया लोक रक्षक रजा लोक को केबे विश्वास नै अरे कह रसी हां सेटा गा हाउ मु दौड़ी बोली कहूची गाउलिया भाषा हाँ हरो पाकल करिएनी सतरे पाकल न कले खसी जियो हां हैं पाकल करिएनी धरो हेले किमिति पाकल करिवो जानि तो हां काई धरो ए हुगुळा गुडिया न पाकल करियो अरे भाई ये कोना ये मामू बोलेनी डायरेक्ट हुगुळा तार सबको हुगुळा देखा नहीं कि चिन्ह नहीं डायरेक्ट है कि मामू बोली बोलतु सतई जोई मामू रो जोई की आउ कोन कोन बोलतु ऊपर लागु बड़ापा हेले हाउ हाउ तोर लेखा अछि ये पाकळ करि परिबु एटा पाकळ करी हैं मिसी कि दी जण तक भले की पाकले ते सभी सभी अधुर बहु कुमुने कौन कहिलु मूर्ख अर्जुन रे बाहु नबु अर्जुन बोली कहली आउ अधुर बहु बोली कहला अधुर बहु बोली कहिलु कथारे अछि घरे न पसुनु चाळ बाजी जागरत रे चळिबु न देखे आसु आसु गुटे खाइलु राती भितरे तोर अवस्था सांघातिक हेजी जागरत माडो को बोणा करना मु जहा कहूची मु गीत गाउची बोली तू मो साथे मिसु कि तमे पाकळेवा पे बोली मु गीत रे बोल दउ भले कि पाकळ कर हला सभी सभी तू तो मोर लाली पलबी सभी सभी तू तो मोर लाली पलबी तोरी पाई पछे मुखी थाना को जीवी तोरी पाई पछे मुखी थाना को जीवी गेले मत सत कहूची तो मागु एई गारू उठेई देबी
କଣ କହିଲୁ ମୂର୍ଖ? ଏତେ ସାହସ ତୋର? କଣ ହେଲା ରେ? କଣ ହେଲା? ମୋ ମାକୁ ଏଇ ଗାଁରୁ ଏଇ ଜାଗାରେ ଉଠାଇ ନେବୁ? ଏତେ ଦମ୍ଭ ତୋର? ମୁଁ ଜାଣିନି ରେ ପୁଅ। ଗୋଟେ କାମ କର, ୟା ଦ୍ୱାରା ହବନି। ଇଏ କେବେ ପାଳ ଚୁରିବାକୁ ଯାଇନି। କଣ କହିଲୁ? ଏଇଠି ଦେଖେ ପଛ ଆଡେ ଅଛି। ଏରା ଭାଇ ର ପାଣି ପକେଟ ପରେ ନବୁ ଟିକେ ପାକଳି ଦୁଆ ଆମର। ଭୀମ ଭଳିଆ ରହିଛି ଭଲ ପାକଳି ସେ ପାଣି ପକେଟ ରଖେ ତାର ପାକଳି ହଉ ଲାଗି ଦିଲ ମିଶି ଧର। ତମ ଗଳିରେ ଆମ ଗାଡି ଗଳେଇ ଦବା। ତମ ଗଳିରେ ଆମ ଗାଡି ଗଳେଇ ଦବା। ସଟକଟ ପାଇକେ ଚଳେଇ ନବା। ସଟକଟ ପାଇକେ ଚଳେଇ ନବା। ତମ ଗଳିରେ ଗଳିରେ ଆମ ଗାଡି ଗଳେଇ ଦବା। ତମ ଗଳିରେ ଆମ ଗାଡି ଗଳେଇ ଦବା। ତମ ଗଳିରେ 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 ଗଳିରେ। ମାମୁଁ ପିଲା ସିନା ସାନ, ଇଆଡେ ଆରେ କିଏ ମାରିବ କାଇଁ ସେ କଣ କହୁଛୁ ଶୁଣ ରେ। ପିଲା ସିନା ସାନ ପାକଳିଆରେ ଧୁରନ୍ଧର। ଇଏ କଣ କାମ କରୁଛି ବୋଲି ଭାବୁଛୁ କି ଆଉ? ହଁ, ଇଏ ଘରେ ବସିଥିବ ଯେତେବେଳେ ଦେଖୁ ଖାଲି ପାକଳ ଖାଉଛି। ତୁ ପାଠ ପଢିବାକୁ ଆଉ ଯାଉନୁ, ଆଉ ପାକଳଉଛୁ କେତେବେଳେ? ସେ ଟାଇମ ମିଳିଲେ ବେଳେ ବେଳେ ଟିକେ ପାକଳଉଛି। ହଉ ଭଲ। କଣ କରୁଛୁ? ମାମୁଁ ସେ ଏଡିକି ପିଲାଟା ପାକଳ ଦେଲା ବୋଲି ଆ ଝିଅ ସମ୍ଭାଳିଲା। ମତେ ମାରି ପକଉଛି। କଣ କହିଲୁ? ତ ପାକଳେଇ ପାରିଲୁ। ଆଚ୍ଛା କାଇଁ ଦେଲୁ ମତେ? ମୁଁ ପରିଚୟ ପାକଳିଲା ଦେଲୁ। ତୁ କଣ ପାଇଁ ମତେ ମାରୁଛୁ? ଯିଏ ଶୁଣେ ତାମାନେ ତୁ ମାଡ଼ ମାରିବୁ? ଯିଏ ନିଜେ ଗୋଟେ ଭୁଲ କରିଦବ, ସେ ଭୁଲ ଘୋଡେଇବା ପାଇଁ ବୋଲି ସେ 100ଟା ଭୁଲ କରିବ ପଛେ ଭୁଲ କରିବ। ଶୁଣେ ଏଇଟା ପାକଳ କରିବାର କାରଣ କଣ ଜାଣିଛୁ? କଣ ପାଇଁ? ଆମର ଗୋଟେ ଝିଅ ପିଲା ଆସିଛି। କାଇଁ? ଝିଅ ପିଲା ଆସିଛି ତ ଗଲା ତୁ ଦେଖିବୁ କାକୁତିଆ କାଣେ ହଉଛୁ। ମାଇ ପିଲା ବେଲେ ଆକୁ ବଡ ସର୍ବା, ଝିଅ ପିଲା ବେଲେ କାହିଁ ବୋଲି। ଝିଅ ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ଦେଖି। ତୁ ନାମଗ୍ରାମ ଯଦି ନ କହିବୁ ଏଇଟା ପାକଳ କରାହେଇଛି, ଏଥିରେ ବନ୍ଧା ହବ। କହିବୁନୁ ଏଥର ଆମକୁ ଆଉ ଦୋଷ ଦବୁନୁ ହେଲା। ଏମିତି ମାଟି ବସି ପହଞ୍ଚୁ ଧୀରେ ତ ବାନ୍ଧୁ। ଆଜ୍ଞା ଏମିତି ଅଧରାତ୍ର ସମୟରେ ଆଚ୍ଛା ଝିଅ ପିଲାଟାକୁ ବାନ୍ଧିକି ଯୋଉ ହଇରାଣ କରୁଛ କେବେ ଭଲ ହବନି ଆଜ୍ଞା। 6 ମାସ 6 ଦିନ ଗଡିବନି। ଆଚ୍ଛା ତମର ମା ପୁଅ ପୁଅ ବୋଲି କାନ୍ଦିବ। ଖରା ବେଳିଆ କୋକେଇ ଉଠିବ, କିଛି ବି ଫରକ ପଡିବ ନାହିଁ। 4 ଚାପ ଛିଣ୍ଡି ପଡିବ, ବଡ ରୋଗ ହବ, କୁଷ୍ଠ ହବ, ଅକାଳ ଚଡକ ପଡିକି ମରିବ। ତୁ ମରିବୁ ମୁଁ ମରିବି? ହଁ ଝିଅ ପିଲା ତାକୁ ଆଜ୍ଞା ତମକୁ ଟିକେ ହେଲେ ଦୁଃଖ ଲାଗୁନି କି ଆଜ୍ଞା? ରାତି ଅଧରେ ଝିଅ ପିଲାମାନଙ୍କୁ ବାନ୍ଧିକି ଏମିତି ହଇରାଣ କରୁଛୁ। ମରିଯାଉ। 2 ଦିନିଆର ଏଇ ତ ଦୁନିଆ କେ କିନୁ गे କାହାର କାଲି ଦିଏଥିଲା ମରିଯିବା ଆଜ୍ଞା। ମରିଯାଉ। ଅତି ଆପଣାର କାଲି ଦିଏଥିଲା ଅତି ଆପଣାର ହେଲା ସାତ ପାଳ ବନ୍ଧୁରେ